हा। जते लगेच याडी बाप छ। अनु टिटवा दाबो। न मरे तो सराणी दाबो। कोनी, कोनी। हा। कर सेवा याडी बापेरी रे। कर सेवा याडी बापेरी रे। वाया कर। याडी आणि बाप कष्ट किदेच बेटा सारू, जते लगेच बेटा कुंवारोच होते लगेच बेटा तमार हा। बेटार सगाई वेगी। वेगी। और 25 लाखेर बाथरूम बांध दिने तरी हांगळी बाथरूमेम खाई। वा। म्हणजे तार बाथरूमेम हांगेज नी हो। तारो कोर्स वेगोच नी। मैं तो काई जे मार कोर्स वेगोच। अन काई बजे? बाथरूमेम हांगेज नी हो। मिशनरी करे वे। सुद्धो निकलो, सुद्धो। 1.5 एकरे पराठे। औडी। अन लगावच फोन। हा। एवढी चल गे सिया। के चले गे? अन कस, हालो मामा। मामा कसे छो? कसे छो? ठीक छो का? ठीक छो का? म नवीन नवीन जमाई बोलरोच। म नवीन नवीन जमाई बोलरो। मामा। मामा। म सचिन छु। ई देख हजरत याडी आय। बघ, बघ, आता सचिन कतो। मामा। हा, कसे छो? कसे छो? वेगो जेवा? वेगो जेवा? तबेत ठीक छे का? तबेत ठीक छे का? मार मामीन दोनी दी शब्द बोललू। मार मामीन दोनी? हा। हालो मामी। कसे छो? कसे छो? ठीक छो का? ठीक छो का? मामी। मामी। म नवीन नवीन जमाई बोलरोच। म नवीन नवीन जमाई बोलरोच। 2024 मॉडेल वाळो। मामी। कसे छो? बाटी बाटी काल दे। भांडा घसना के? कोनी, तू जान घस। जो। मामी। मार साळी पिंटीन दोनी 20 शब्द बोललू। मार साळी पिंटीन दोनी, वही पिंटी काय सदी रेनी, भोकनी। वा। वही वसच नो। हा। मोबाईल रोक नाही मालम छे। छे, छे। उपरती धाकी आज याडी कधी मोबाईल अजून कुकच। हा। बोलनी रे। बेल नाही, तू तारो सतिया ना। काय ताल छ बडा। अरे सती वाते पाणी फरगोनी रे, सती वाते जगेम रेगी कोनी नी। वा। सती वाते जगेम छेनी आब। वा। सती वागे छेनी, याडी बाप चलगे चुल्लेम, सासू ससुर आवगे घर। हा, हा। हा, करतानी कुछ भजने दिने जो कोण भेट हमारे माऊली पडूळ। इंदूर समती, हमारे माऊली पडूळ समती 501 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारे कायची? गजानन, हमारे गजानन राजू चव्हाण, बराबर? सिंदखेड राजा इंदूर समती 101 रुपया बहुमान, आई माझी मायेचा सागर। ई लेणो करतानी हमारे गजानन भाऊ हमनेन 101 रुपया दिनो, जेर बद्दल धन्यवाद, काही हरकत छेनी। आणि हमारे अनिल नारायण राठोड 101 रुपया, तुळशी, आणि हमारे अनिल नारायण राठोड तुळशी विषय बद्दल बोलणो करतानी हमनेन 101 रुपया बहुमान दिने, जेर बद्दल धन्यवाद। आणि हमारे राजू राठोड पांगरी, उगले इंदूर समती सुद्धा 101 रुपया बहुमान, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। सेवादास महाराज आशीर्वाद, सेवादास सद्बुद्धी द। हॅलो। याडी जगदंबा उंदरे संसारेम सुखी आणि मुन्यागीर कार्यक्रमेन सुरुवात छ सज्जनो। म्हणजे काय केलो छु मग? हा। जते लगस याडी आणि बाप छ। वा, वा। कधी जार घरचे आज नारायण बापू चलो गो विजू। शाबास। चलो गो। हाव रे मिया। संत के ईज विषय। हा। संत के याज साठी केला अवतार, तास शेवटचा दिवस गोडवा। पण याडी बाप छ काही? काही रा। याडी बाप? हा, हा। छ काही? शाबास। करतानी साधू संत कच। हा। शेवटेर चरण कच बाप म्हणजे बाप कायची याडी कायच? हा बा। बापा विठ्ठल तारी। करतानी सज्जनो, सुंदर असो कार्यक्रम परिपूर्ण वेरोच। वा। हमारो भाऊ हार घाल देरोच, पण नाम केरो कोनी, नाम कायच? हमारे पप्पू पैलवान। हा? भोपू। पप्पू, सॉरी। भोपू पैलवान, जना सुद्धा हमनेन 101 रुपयार माळ घालो। आणि अबेर वक्ती बी 201 रुपयार माळ हमारे गळेर माई लातानी एक पिसार हार करतानी 201 रुपयार बहुमान छ, जेर बद्दल हमारे भोपू पैलवान सेवाभाया सुखी रकाड, जगदंबा देवी तपस्वी रामराव महाराज उंदुर संसारेम सुखी आणि आनंद रकाड आणि मुन्यागीर कार्यक्रमेन तो सुरुवात छ सज्जनो। हा, साधू संत परमात्मा के विषयची विषय संत के। हा। जिंदगी काही कच? हा। जिंदगी।